अरे, आ गे हो, आओ, आओ, बैठो। तोला मेहा कहीं देखे हूँ। चौराहा पारा में देखे हस? गुरुजी ह मोर संग पहली आ गे हे ना, एहा तोतरा तोतरा के गोठियाथे, जानत तो हवस। हाँ, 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 ये उही हरे ना, एक बार तेहा एला अब्बड़ अकन मिर्चा खवा दे रहेस, तोतरापन ठीक होही कहिके। हाँ, मैं भुलाए नइ हूँ। हाँ, मोला कोई भुला जाए, ऐसे हो नइ सके। अरे वाह गुरुजी, का बात हे, बहुत खुश लागत हस। आज वो हो गे जो पहली कभू नइ होय रहिस हे। मैं ह बोले रहेंव ना, जापानी तेल लगाबे त खड़ा हो जाथे कहिके। का का गोठियाथे गा तोर बेटा ह? मैं ह ये कागज के बात करत हूँ। तोर आइटम के लव लेटर हरे का सर? नहीं, नहीं, ये तो मोर चेक हरे। पैसा ही पैसा होगा। कतका रुपया हे? ते मोर डौकी हरस तेमा मैं तोला बताहूँ। हाँ, मैं तोर डौकी हरों। सर, ये तो बहुत खुशी के बात हे जो तोला सैलरी मिल गे। कई झन गुरुजी मन तो ट्यूशन तको पढ़ाथे, जादा कमाई करबो कहिके। समझदार हे ओमन ला, स्कूल में कोई ला पढ़े ल नइ आय, ओकरे पाय के ट्यूशन जाथे। मत पढ़े, ओकरे मन के जिंदगी बर्बाद होही। मैं तो फ्री में पढ़ाए हूँ लइका मन ला ट्यूशन, अच्छा पढ़ही कहिके। फिर जॉब छोड़ दूं? सर, तेहा जेला जेला पढ़ाए हस, ओमन सब बांधा में जाके बीड़ी सिगरेट अउ गांजा तीरत रथे। अरे, कोन का का करथे, उकर से हमला का मतलब हे? सर, हमन अतका दिन के बाद आए हन, हमर मन के मुंह मीठा नइ करा? अरे, बिल्कुल मुंह मीठा कराहूं मैं तुंहर मन के। अरे प्रेम रोग, रसगुल्ला ला रे, गरमे गरम गुलाब जामुन ला। ठंडा गुलाब जामुन खाहूं मैं हा, ठंडा गुलाब जामुन खाहूं मैं हा। त तेहा कुल्फी खा ले, तेहा गू खा। तोर दिमाग खराब हो गे हे का रे? तमीज से बात कर, समझ गेस? ठंडा गुलाब जामुन खाहूं मैं हा, ठंडा गुलाब जामुन खाहूं मैं हा। अरे बेटा, इसने नइ गोठियाय रे मोर लाला। पिछले 2-3 दिन से मैं हा गाय वाला दूध पिए हूँ यार। वो दिन ते कहाँ रहेस? त आ गेंव अब मैं हा, अब गधा के दूध पी ले।